प्रेम से बोलो राजा रामचंद्र भगवान की जय हो। ध्यान मूलम गुरुर्मूर्ति। पूजा मूलम गुरु पद। ध्यान मूलम गुरुर्मूर्ति। पूजा मूलम गुरु पद। मंत्र मूलम गुरुर्वाक्य। हो मोक्ष मूलम गुरु कृपा। हो मोक्ष, हो मूलम गुरु कृपा। वंदन है गुरुदेव आपको। वंदन है गुरुदेव। वंदन है ओ गुरुदेव आपको। ओ वंदन है गुरुदेव। गुरु माता गुरु पिता। गुरु माता गुरु पिता। गुरु देवों का देव। गुरु से चेला वो बड़ा, वो करवा गुरु का सेव। प्रेम से बोलो सतगुरुदेव भगवान की जय हो। समस्त पास में बैठे सभी संतजन, सभी भक्तजन, सभी आत्मजन एवं हमारे बीच दूर दराज से पधारे समस्त अतिथिगण, ज्ञानवान भैया हो, भक्तिमती दीदी बहिनी हो, दाई हो, नान्हे नान्हे बाल गोपाल हो, आयोजक समिति के समस्त युवा जवान, अधिकारी, पदाधिकारी, समस्त भैया हो, आप सब जहां भी बैठे हो, बढ़िया शांति से बैठो और कुछ समय भगवान भजन में कुछ मन लगाओ। तो आवा, मैं आप सबला जोड़ना चाहूं, दोनों हाथ जोड़ के पाछू पाछू परमात्मा के भजन करे के जरूर प्रयास करो। ये सुख के जगह हे बहिनी, ये सुख के जगह हे गा। आदमी मन एला दुख मान के तीर में नहीं बैठे। ये सुख के जगह हे, पर आदमी मन हा दुख मानथे, धुमकाथे, मंच में आदमीच नहीं दिखे। तुंहरेच गांव नहीं गांव, हर गांव हो गए। अउ बैठी तो तीर में नहीं बैठना चाहे, ये समझ में नहीं आय। ये सुख के जगह हे, जतकी आगू में आबे, ओतकी सुख मिली। अउ कहाँ मिली कथस सुख तो हे? अउ कौन से ऐसे जगह हे जे हाट बाजार में मिली कथस? ये सुख के जगह हे। अउ सुख पाबो कहिके हमर गांव के नौजवान संगवारी मन, मैं पाछू डहन देखथों ना, तो मस्त एक कलर में कतेक गजब के दिखथे। अउ वो कलर वाला मन कोनो उहू मन आगू में आ जाए, उहू मन आगू में आ जाए, तो कतेक जोरदार लगे। मगर व्यवस्थित में लगे हे, पर वतक व्यवस्था में लगे के जरूरत नहीं हे, दुए झन काफी हे। अतका कन मंडली रथ में दुए झन रांध के परोस दो। अउ हो सके तो ओढ़न गोठियात होही ना, ते आगू में आ जाए, अब बढ़िया, अब यहाँ ती तुमन बैठ गे हो, यहाँ दे, अब कइसे देखों मैं, है ना? तो प्रयास ये करना चाहिए कि सुख हमला इलाहाबाद में नहीं मिलेगा, सुख हमला वृंदावन, अयोध्या, काशी, मथुरा में नहीं मिले, तिरुपति बालाजी, जगन्नाथ में नहीं मिले। अब वो सब चीज ला पाबो कि हमर गांव में अतेक बड़ यज्ञ रचथन, अउ रचे के बाद में हम दुरिहा दुरिहा में रथन, ये मोर हिसाब से कमी महसूस लगथे। अउ नाराज मत करो भैया हो, महूँ ल डर लागथे आजकल, कोनो ल एक कन उपरहा मत बोल, तोर नातीच ला मत बोल, काबर पल पल में आदमी मन कथे दिमाग खराब मत कर, त ये सब डर लागथे मोला। एकर सेती बोले के ला बोल पड़थों। अउ विशेष तौर पे ना गुरुजी, ये नीचे में जब तक तोर जांगर चलत हे तब तक नीचे में बैठना चाहिए। नीचे में ते आके देखबे मोर घर में, अचानक आबे मिट्ठू राम के घर कहाँ पे के अचानक, अउ घर में दीवान हे, सोफा सेट हे, अबड़ अकन कुर्सी हे, ऊपर में चढ़बे त ऊपर में, नीचे में कमरा में जाबे त कमरा में, पर जब देखबे मोला, हमर घर तोर काकी दोनों ना, त हमला नीचे में बैठे पाबे। मैं समझा दे हूँ, जब तक नीचे में बैठे के आदत हे, नीचे में बैठ। वो कुर्सी ल तोर बर नहीं बनाए हे, जे दिन थकथका जबे ते दिन बर बनाए हे। कोन ला समझाबे? तोर घर के नाती नहीं समझा सकस। त मैं तो ओतेक दूर ले आके तुमन ला दबाव डाल के अपन चढ़ोतरी थोरे कम कराहूँ जी। साहेब बंदगी। साहेब। हर हर महादेव। हर हर महादेव। हे कृपा के सागर हो, मुझ पर कृपा बरसा देना। मझधार पड़े वो मेरी नैया माले, ये भव से पार लगा देना। मैं आँखी से अंधा हूँ माले, और ना मुझ में कछु ज्ञान है। मैं आँखी से अंधा हूँ माले, और ना मुझ में कछु ज्ञान है। स्वीकार करो ये दास का वो मेरा बारंबार प्रणाम है, वो मेरा बारंबार प्रणाम है। बोलो श्री राम जय राम जय जय राम। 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 क्या बात है, बाजा बंद, ताली बंद, ऐसे होना चाहिए। नहीं, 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 वही संगीत के ताली, वही तो समझना रहिथे क्वालिटी ला। कई जगह बंद हो जाए तभो ले बजात रहिथे। यहाँ इतना समझदारी है, बाजा बंद, दाई मन के भी ताली बंद। धन्यवाद है, क्या बात है दाई। बोलो श्री राम जय राम जय जय राम। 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 जय रघुनंदन जय सीताराम। बोलो श्री राम। नंदन जय सीताराम। लइका बीच में हो गए, दाई ल कहत हों, बजा त, अच्छा नहीं बनत हे। हमरो घरे बतकी जान लइका। मगर तोर काकी ना जब लइका पदोथे ना, त अपन हाथ त नी बजाय, ओकर पीठ ल बजाथे। लइका लहुटा ले, अटैक होत हे, मैं खुद सों हूँ। लइका ल अइसे लहुटाओ, हाथ नी बनत हे, त ओकर पीठ ल जमा। आवाज आना चाहिए। बोलो श्री राम जय राम, जय जय राम। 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 जय रघुनंदन जय सीताराम। बोलो। श्री राम जय राम, जय जय राम। जय रघुनंदन जय सीताराम। बोलो। श्री राम जय राम, जय जय राम। पर कई झन दाई मन अभी भी प्रयास नहीं करत। भक्ति स्वतंत्र सकल सुख खानी। गुरु जी, भक्ति स्वतंत्र सकल सुख खानी, अउ जियत सौ समान तहि प्राणी। हम अभी जिंदा हैं, मुर्दा ना बने। जेकर अंदर भक्ति नहीं है, बइठे हे, काबर बइठे तेकरो पता नहीं है, कहाँ बइठे तेकरो पता नहीं है, त तोला चल देना चाहिए कथों मैं। नाराज मत करो, बइठे हस, यहू तो दाई छोही ना एक झन, एकदम मस्त झूम गए। ऐसा होना चाहिए। हो तुझी को मेरा प्रणाम है राम। बोलो श्री राम जय राम, जय जय राम। अब तुझी को मेरा प्रणाम है राम। बोलो श्री राम जय राम, जय जय राम। मैं अपराधी जनम के राम। श्री राम जय राम, जय जय राम। मोर नपसी सभारे विकारे हो राम। श्री राम जय राम, जय जय राम। तुम दाता दुख भंजन राम। श्री राम जय राम, जय जय राम। मैं अपराधी जन्म का, नपसी सभरा विकार, तुम दाता दुख भंजना। हर संत के मुख से ये भाव होना चाहिए, मैं अपराधी जन्म का, नपसी सभरा विकार, तुम दाता दुख भंजना। ये मोरो कर ले उबारे हो रामा। श्री राम जय राम, जय जय राम। बोल मोरो कर ले उबारे हो रामा। श्री राम जय राम, जय जय राम। मेरा बूझी में कछु नहीं रामा। श्री राम जय राम, जय जय राम। ये जो कुछ हावे मालिक तोरे हरे रामा। श्री राम जय राम, जय जय राम। अब तेरा मैं तुझी को अर्पण करहूँ राम। श्री राम जय राम, जय जय राम। मैं अपराधी जन्म का, नपसी सभरा विकार, तुम दाता दुख भंजना मेरी करो उबार। मेरा मुझ में कुछ नहीं प्रभु, जो कुछ है सब तोर। ये भाव हमेशा रहना चाहिए। तान देख तोर जीवन के आनंद ला। मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है प्रभु तोर, तेरे तुझको मैं अर्पण किया, क्या लागत हावे मोरे हो रामा। श्री राम जय राम, जय जय राम। बोलो श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। अब जीवन यावन राजे मदे हो राम। श्री राम जय राम, जय जय राम। ये अभी चल रहा न कोई हो रामा। श्री राम जय राम, जय जय राम। ये जीवन यावन राजे मदे हो राम। श्री राम जय राम, जय जय राम। ये अभी चल रहा न कोई हो रामा। श्री राम जय राम, जय जय राम। आहे जो दिन जावे सत्संग में रामा। श्री राम यवन राजपद अबिचल रहा ना कोय, ये स्थायी रहने वाला नहीं है। क्यों भैया? ये आज आपकी जीवन है, कल समाप्त हो सकते हैं। आप जवान हो गए, आप सियान हो सकते हैं। आज राजा बनोगे, कल कुर्सी से नीचे उतरना पड़ेगा। पर ये जो सत्संग है ना, ये कोनो जीवन में हो जाए, जीवन के फल होए हो रामा। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। चलो एक बार हल्का से, जोर से नहीं, हल्का से ताली बजाओ जी, हल्का से। वाह, यहाँ भी समझदारी है। कई गांव जोर से बजाय ल कबे ततका पान नी बाजे। हर जगह समझदारी लगा है। बहुत प्यारा सा गांव है। पावन ग्राम के पावन माटी ला कोटिशः सादर मोर नमन है, वंदन है, सास्वत प्रणाम। आवन हम सब मिलके बाबा गोस्वामी जी के ये रामचरित मानस में बहुत बढ़िया बढ़िया प्रसंग आथे। ए उत्तरकांड के प्रसंग, अब वैसे में एकर बारे में उतना ज्यादा नहीं बता सकूं, ए भी समझ लो। वैसे तुमन ला देखे से पता चल गए होही, ये रामायण वाला नो हे, ये सत्संग वाला हे। नहीं गा, मैं अपन आप ला बतात हूँ। अब का हे, कोई कोई जगह देखथे, वाह, आप तो रामायण भी पढ़ सकते हो गुरुजी कथे। सुने गा गुरुजी, तो रामायण ला नहीं पढ़बे गा, रामायण तो गाँव गाँव पढ़त हे। अब एंटी लेके चालू कर दिस, आवाज अब दिखे में आप मन ला पता चल गए होही, वास्तविक में हाँ साहेब मन के साथ चौका पोतथों, चौका मान के चलो, चौकच पोतइया हे। अउ ओहू में वहाँ महान तो नो भई, मैं महान मने महान। कल चादर तिलक होइस, के झन गे रहे हो रायपुर गे रहे? हाबो नहीं हे चौका। प्रकाश मुनि, उदित मुनि नाम से हे। कल कितना बड़े भव्य हो, छत्तीसगढ़ के आदमी कम गए, दूसरा राज्य का आदमी बिकट चादर तिलक। धनी धर्मदास दामाखेड़ा के नाम से ओला परिवर्तित करे गइस। दामाखेड़ा भर काहे ओला? तो विष्णुदेव साय ओकर बोलिस हे कि धनी धर्मदास दामाखेड़ा के नाम से जाने जाए। बोलिए संत भगवान की जय हो। चलो, एकर साहेब के मानने वाला मन भी अउ नहीं भी मानने वाला मन, आखिर मानना चाहिए। संत महान हे ना, संत होथे, साधु होथे, महंत होथे। ये सब चीज इतना सस्ता नहीं हे भैया हो, एला जानव गा। अब इही ला जानबो कहिके रामचरित मानस के अंतर्गत भी सत्संग के बहुत सारा उदाहरण बताए। हमर जीवन में हम भगवान ला पाना चाहत हन, मगर भगवान मिलथे कब? भगवान मिलही कब? भगवान ला पाए बर अइसे रामायण कराबो, अउ आधा दुवार एक कन में एती ल देखबो, एक कन में एती ल देखबो, या एक दिन के उपास रहिबो, या अगरबत्ती जलाबो, घंटी बजाबो, बिगुल बजाबो, तहन मिल जाही, अइसे बात नहीं हे। भगवान ला पाए बर भगवान राम हा सबरी ला नवधा भक्ति में सबसे पहली बोलो भैया, काय बोलिस? प्रथम भगति संतन कर, बोलो जोर से, संगा, हे ना दीदी? हाँ, अइसे मिलना चाहिए सिग्नल। बस अतकी पान में लजाव मत, डर्राथो का मोला? मैं डर्राथों तुमन ला? मैं तुमन ला डरवा कइसे करूं? मने भगवान राम माता सबरी ला दर्शन दिस, अउ दर्शन दे के बाद में नवधा भक्ति में सबसे पहला सबसे पहला प्रथम भक्ति संतन के संग। फेर ऊपर तहन ते कथा जान ले, तहन तीरथ व्रत कर, दान पुण्य कर। अउ संत का ए, सत्संग का ए, तेला ते नी जाने। अउ रात दिन ते जात हस वृंदावन, काशी, मथुरा, तिरुपति, बालाजी, जगन्नाथ, अउ संत का ए, सत्संग का ए, तेला नी जाने, सेवा का ए, तेला नी जाने, त तोर जाए से कोई मतलब नहीं है। बोलो राजा रामचंद्र भगवान की जय हो। तो हमला आज हम आप सबके बीच में आए हैं, एक गुरुजी मन के आशीर्वाद हे, अउ आशीर्वाद ही मनुष्य के सबसे बहुत बड़े धन हे। आबाद हे, मगर काकरो तोला आशीर्वाद नहीं हे, सब बेकार हे। आशीर्वाद मिलथे का? अपन से बड़े के प्रणाम करबे, तब तोला आशीर्वाद मिलही। झुके बर सीख, नवे बर सीख, सेवक के भाव सीख, दास के भाव सीख। अतका कोनो तोला हो गे, तहन तोर ऊपर ऑटोमेटिक आशीर्वाद बरस गे। बोलो सियावर रामचंद्र की जय हो।